फूलचुकी, हमन का हल्का लागा बोड़ी बढ़ गे रे, हमन ला कछु कछु काम करना चाहिए रे। हमरो लागा बढ़ गे वो, मोरो बिहा ल करबो कहत हे, साला पैसा कौड़ी नहीं है। हाँ, हमन ला ना अंडा फंडा पिंडे पेंडे ह्यूमन बनना है वो। अंडा पोंडा पेंडे पोमेंट? हाँ, छोकरी, वो काय नहीं पर बनबे तैं रे, वो सब नहीं बनना है, ओला एंडे पेंडे वुमेन कथे एंडी। हाँ, हमन ला वुमेन कथे, हाँ। और टूरा मन ला सीमेन कथे। हाँ। सीमेन। ओ, जो भी है, उसने कथे। उसने कथे, मैं जानता थोड़ा इंग्लिश, इंग्लिश लगता है, छोकरी नहीं तो। लेकिन वैसे का काम करबो रे, जेमा पैसा कौड़ी आ सके रे, मोला तो समझ नहीं आते। अरे, लेकिन एक ठा काम हे रे फूलचुकी, जेमा ना भयंकर पैसा है वो। बता न ता, बता न रे। वाह छोकरी, मैं नहीं करूंगी तेरा फूस का काम, वो सब मैं नहीं, चाहे तू मैं नहीं वो करता है, हट। अरे, कछु काम रहे वो, हमला काय निपोर करना है, हमला ना आत्मनिर्भर बनना है। वाह छोकरी, आत्मा ऊपर काम नहीं करना है बहिनी, हमला अपन जांगर से कमा के पैसा कौड़ी लाना है, आत्मा ऊपर का निपोर निर्भर रहो, वही बूथी हो जाबे, हमन ला वेल सेटिंग वुमेन बनना है, वेल सेटिंग, समझ में आइस? अच्छा, तो मैं अभी भी फोन करूं। ओला मत करे, निपोर ओला आन कबे तान कथे उल्टा वहा। छोरा छोकरी, ओ दुबई में रथे ना रे, हालो करो चाची हो, मियाँ कौन, मियाँ खलीफा। हाँ, काम बुता देवा दीन बहिनी रे, पूछ ले फिर रात हबीबी ला। सेटिंग वेटिंग नहीं होती है रे, लेकिन तुम्हारे लिए एक काम होती है रे दुबई में। क्या काम? उधर ना वो शेख लोग नहीं रहते, उनके छेरी का लेड़ी बीनना होती, सोने का लेड़ी रखती है रे वो लोग। हाँ, बीनती। एक मिनट रे, एक मिनट, फोन है रे। फूलचुकी? हेलो? हेलो? हाँ, फूलचुकी। कैसे हो अब्बू? तैं मोला पूछस नहीं। यार, मैं तो तुमको याद करती यार, तुम ही मेरे को याद नहीं करती। तो सुन ना, हमन ला एक ठो काम रिसे तोर से, ओकरे पूछे लिए फोन करे है ना। हाँ, तो बोलती ना, मैं तो पूरा खाली होती, क्यों रे? हमन ला ना, जीवन में कुछ करना है। वो तो है, वो तो मेरे को भी होना होती, जीवन में कुछ करना है। सीरियस होके मैं बतात हँव ना, तैं मजाक में झन लेबे, एकदम सीरियस रहे। हाँ, एक मिनट होती, एक मिनट। हट, हट। मैं पूरे सीरियस होती यार, बोलती तुम। हाँ, आ जाए तो बहुत बड़े हाथ मारना है, बहुत बड़े हाथ मारना है। उसमें की होती यार, तुम दोनों इधर आके हाथ मार देती, मेरा तो अपने आप बड़ा हो जाती यार। ये तो मैं कहत रहे, देखे रे फूलचुकी, ध्यान कबे तान कथे नहीं बोलिए दे। या लंबा मोटा। बड़वा तो बड़े लो ना, बड़ा करके बरम बोल ना, बड़वा पीस के। इधर रे।